निगरान सूबाई हुकूमत सिंध में रहंदड़ गैर कानूनी परदेन खे नेकाली ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे। इन हवाले सां घरू खाते जे एडिशनल चीफ सेक्रेटरी खे क़ाइम कमेटीअ जो कन्वीनर मुक़रर कयो वियो आहे, जॾहिं त कराची, हैदराबाद, लाड़काने, सखर ऐं मीरपुर खां समेत सॼे सूबे में गैर कानूनी रहंदड़ परदेन जी वापसीअ लाइ सूबाई, डिवीज़नल ऐं ज़िलाई सतह ताईं अमल दरामद कमेटियूं बि क़ाइम कयूं वयूं आहिनि, जंहिं जो नोटिफिकेशन बि जारी कयो वियो आहे। इन खां सवाइ निगरान सरकार अफ़गानियुनि जी निशानदही कंदड़ शहरनि खे रोक इनाम ॾियण जो फार्मूलो तय करण जो बि फ़ैसिलो कयो आहे। जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि डिवीज़नल कमेटीअ जो कन्वीनर कमिश्नर, जॾहिं त ज़िलई सतह जी कमेटीअ जो कन्वीनर DC हूंदो। क़ाइम कयल कमेटियुनि में पुलिस, कोर हेडक्वार्टर, इंटेलिजेंस ब्यूरो ISI, MI ऐं कमिश्नर अफ़गान पनाहगीरनि जा नुमाइंदा शामिल हूंदा। सवाल इहो थो पैदा थिए त गैर कानूनी तौर रहंदड़ मतिलबु अण रजिस्टर्ड थियल अफ़गानियुनि ऐं ॿियनि ख़िलाफ़ त कार्रवाइनि जो फ़ैसिलो कयो वियो आहे, पर हिन वक़्त ताईं केतिराई अफ़गानी नादरा वटां कार्ड ठहिराए मुल्क, ख़ासि करे सिंध में रहनि था। छा निगरान हुकूमत उन्हनि ख़िलाफ़ का कार्रवाई करे सघे थी या कंदी? ज़रूरत इन ॻाल्हि जी बि आहे त जन बि फ़र्दनि ऐं इदारनि अख़्तियारनि जो ग़लति इस्तेमालु करे गैर कानूनी अफ़गानियुनि खे सुञाणप कार्ड ठहिराए उन्हनि खे मुल्क, ख़ासि करे सिंध जो हिसो बणायो आहे, उन्हनि ख़िलाफ़ बि कार्रवाई थियणु घुरिजे। बक़ौल सिंध जे निगरान घरू वज़ीर सरफराज़ बुगटी जे त हलंदड़ साल जी जनवरीअ खां वठी हिन वक़्त ताईं 24 धमाकनि जा वाक़िया थी चुका आहिनि, जिन मां 14 खां मथे वाक़िअनि में अफ़गानी पठाण मुलविस आहिनि। जंहिं ॻाल्हि मां इहो वाज़िह थिए थो त अफ़गानी पठाण कंहिं बि हवाले सां सिंध तोड़े पाकिस्तान जे अमन लाइ ख़तरे खां ख़ाली नाहिनि।